हेलो फ्रेंड्स, मैं सुपरस्टार पूनम राजस्थानी। यार घरे आई, यां ठाडी रोटी खवलाई। जितना भी भाई लोग हो, प्लीज वीडियो ने पूरो देखिया, लाइक करिया, कमेंट करिया, शेयर करिया, चैनल ने सब्सक्राइब करिया। म्हारे फिल्म रो पहलो भाग आयो है, नहीं दूसरो भाग आयो पूनम राजस्थानी यूट्यूब चैनल माथे, तो जाई देखिया। और ए है लीला मारवाड़ी, लीला मारवाड़ी आपरे हाहरे है, हूँ यार घरे आई गयो। हूँ काले आई हाँ, पर इतनी इज्जत कदर मोने है कोनी। अगलो कहता कहड़ो के एक दिन मेहमान, बीजो दिन मई, तीजो दिन नी गयो, अकल ही गई। तो मने तो 3 दिन हुआ कोनी, काले आई है, पर अकल मोजी गई भी मने लागे। क्योंकि यां रोटी आज एड़ी खवलाई, मिर्चा न आपके हेजड़ा है भाई, मिर्चा न रोटी खासी हो तो बीमारी को है। कोनी? तो वो तो मैं कहूँ ना, कोई ही घणो पड़े तो मिर्चा खावे सही है। हाँ, तो मिर्चा न रोटी बाई खवलाए। आओ बाई खवलाए तो हूँ मारे कहना ही को, आज घर री बात बाहर कहना ही को भूंड लागे मारे। ए, मैं थाने ही कही थी, कहने मैं कहा। देख घर री बात, मने ये मिर्चा रोटी खवलाई। सिर्फ मिर्चा रोटी, रोटी कदो की थी, रातों की थी। ओ खवलाई। मिर्चो ऊने कर दी ने मैं तुरंत। मिर्चो ऊने कर दी। अने रोटी हती रातों की। थां हणी का मैं हणी। देखो, हूँ कहना ही नी को घर री बात। हाँ। थे आगे कहना ही मत कया, ठीक है? हाँ, वीडियो देखिया, वीडियो शेयर भले थे करया, लेकिन कया कहना मत आगे। तो लीला जी रे चैनल है, तो आप जितना लोग हो जुड़्योड़ा और देखो, चैनल सब्सक्राइब करो, घर बैठा बैठा है, या आप नख पाली आला 10 रुपया कमावे है। तो बीजो भाई सा की काम भी चले, रतन थोब मेली हो। तो हमें मां जूठो घणा ही हुआ रतन। हम रतन डाल तो और कुण रतन लाण बड़े लारे बोलती वीडियो चालू करती तो भाईड़ा देखो, हमारी भाभी गाँव है दोए। देखो भाईड़ा, हमारी भाभी देखो की करे। हमें कुण करी रतन दोत की। अन थे मां दीकरो बे घमंडी कैमरे हामे जोशी थोर मोंडू जोशी के मोर मोंडू गोरो आवे के काळो? हैं? ना, ना, कोई बोलण आलो होणो चाहिए, रतन बोलती ना बोले। हेलो, ए पूनम बाई सा हंसी मजाक करन लागा। क्या आपरे मम्मी गोडे आया जदी तो मना की थोड़ी लाज आई री। हूँ के हाहू जी गोडे बैठोड़ा जी कम ही बोला। इतनी बोली को कराने। हाहू जी थोड़ा बोलन लागा जदी हूँ बोला कोनी, कम बोला। रतन रे बारे में पूनम बाई सा पूछता था कि इंस्टाग्राम कुण कुण है थांजे फ्रेंड, कुण बात करे, या करता था, बस हंसी मजाक चलती थी। तो मना की थोड़ी लाज आई री, हूँ कम इज बोली करा, इतनी घणी बोला कोनी। ये रतन रो पूछता था कि तन वीडियो बनाती, हमें कुण बनावे? हमने तो रतन बाहर गई भी पढ़ने वास्ते, तो कुण वीडियो बनावे? तो मैं ना रतन बाहर गई जिके पासे मैं वीडियो बनाई हुई कोनी। कोई आगे बनायोड़ा था, कोई थोड़ा घणा, कोई पूनम बाई सा बड़ा बनायोड़ा था, तो वही छे। मैं एक ही नी बनायो, रतन आगे ने महीनो हो गयो बाहर पूरो, तो मैं बनायो कोनी। है कि आज खाटे ने देखे ने महीनो हुओ। बाई सा रे एक खाटो हतो, दही हतो, तो मैं ठाडी, खाटे ने देखे ने महीनो हुओ। बाई सा रे एक खाटो हतो, दही हतो, तो मैं ठाडी रोटी में खाटो ने दही हखराव। जदे खाधी, बाकी हूँ थोड़ी खाऊं ठाडी रोटी। हमें बाई सा वीडियो बनावे जको रोटे घड़े कुण? घणे घड़ा है, हाकड़े दही रे कोड में खाधी, ठाडी रोटी। हाँ, दही रे कोड में खाधी बाई, बाकी हूँ या ठाडी मुई तो खाऊं। ब्याह नहीं भले खाई, पर रातों की कदी खुआऊं, हाँ। मेहनत की तो अति थोड़ी के ऊनी घड़ भी ठीक रहे। हाँ, मैं बस घड़ी ठाडी में जा। आ ठाडी में बीजे माण हवे, नणदा आवे तो फूट रे भाई, नणदा रे ऊनी रोटी घड़ा, नणदा रे हीरो रोंदो, अने नणदा ने पूरी चोपड़ाई खोड़ावा। या तो एड़ी चोपड़ाई जेड़ी। हाँ, हुणो, हुणो भाई, सार घी बीजू तो है। हाँ। घी किलो भरी दे। भाभी किलो भरी घी दई? को दे? भाभी तो कहीं को दे। नाक में तो बूंगो ही को दे, तू दिखाई दे मने, है? बोतल में घाती दिखाई दे, है? हूँ थैला में एड़ो मडर बड़ में घाती, कोई को देखे। बड़ो खराब है, वने हाँ। बड़ो भले खराब है, हरफ में धोई पर घी तू घाती रो मडर ले जाओ। ले हूँ जाई। किले भरी दई रो, है? हाँ, ने बड़े खाटो मने घणो हारो दई। हाँ। 8 रुपया। हमें 8 रुपया, 8 रुपया है। हाँ, वैसे। 8 रुपया है। हाँ, 8 रुपया। या को खाटो घाते, खाटो। मारे खाटे दीठे ने महीनो हुओ। कोई मनक कहे के खाटो बड़ो ले जाओ, भलो कोनी, पर भलो मां टाबर खाए, टाबर ले जाओ, बढ़िया ने खाटो, दही दूध बेचे ही जे। बेचे। भाई, मारे खाटो मारे ले जाई, हंबाल बीजू कई को ले जाऊं, खाटो ले जाई, क्यों खाटो मारे ही थे को। मना खाटे री आवे अबड़ू। बे बोतला मोटोड़े। बे बोतला मोटोड़े भरे ने फूटे घाते। आज खाटो है ना पड़े ने, वो कड़े पो। घाते कहना ही मत। कड़े ने फ्रिज में राखवो। ख्वार मने घाते ने हाकड़े अंदर बुलाणो बेगो करी बस आवे उन पे। हाँ। ठीक है। मारे खाटो घणो हारो जरीकन भरी गाती। 4-5 दिन हजी। हाँ, 4-5 दिन? हाँ, 4-5 दिन हजाई। फ्रिज पड़ियो, मैं भाभी रे घरे राखी। और थोड़ो थोड़ो लेता जाओ। थोड़ो वो लेता जा है ना, थोड़ो वो लेता जा। ना, ना, फ्रिज में हाहू रे घरे पड़ियो है। हाहू रे घरे होनी। हाँ, तो भाईड़ा वीडियो ने पूरा लाइक करे, कमेंट करे, शेयर करे, सपोर्ट करे। Thank you so much. Film आई है, जरूर देख्या। पूनम राजस्थानी यूट्यूब चैनल माथे फिल्म आई री, देख ले, ठीक है? Okay, bye.